नासल्यार तर एका गांवान गांव बरो आसतना एकवटान आसत भाव भावान ते सांगाळून एकवटान रावन कसले काम करू येता एकवट नासल्यार तर एका घरांत एकवट नासल्यार तर एका शारांत एकवटान रावन जोयतीवन जावं येता गेरान एकवटान रावन कांतार आमी केल्यार कांतराक सोबिताय ती येता एकवटान रावन संगीत वाजोयत काय बरें संगीत तें दिसता एकवटान कितें आमी करीत तर ते वस्तूक म्हणटा काय जायना सोर एकवट तूं मरीत एकलोच तूं करीत काय जावचें ना रे उगडास दूर कितें घोडो येता एकवटान भुरगें जल्मता एकवटान संवसार फुडें वेता संवसारांत चोदरी पावता एकवटान आसल्यार सुदारप आमकां दिसून येता युनायटेड वी स्टँड म्हणटात आमी सोज मोणी जाणा तुमी एकवटान रावंक जाय सगल्यांनी दुस्मान कित्याक जातात आमी एकवटान रावन जाय म्हज्या भाव भयणांनी क्रिस्तांव धर्माचे क्रिस्तांव जातीचे एकवटान रावंक आमी सोदता हिंदू धर्माचे हिंदू जातीचे हिंदू पार्टी आमी घोडटा मुसलमान म्हणटात संवसाराचे वायट बऱ्या एकामेकाक पावचे तर सांगात भावांनी तशेंच भयणांनी कित्याक वेगळो चाल जायते देवाची रोजना आमी मातांची सांबासानी रामाला जिजस म्हणटात तुमी तो एक देव दुसरो न्हय एकाच रुखाचे वेगळे वेगळे फांटे ते आमी धोरम पेल्याचो मोग शिंकयता आमी पेल्याक दुखयता धोरम एकूच रस्तो दाखयता कोण आमकां दुखयता सगले ते धोरम वायट न्हय फकत बरें शिकयता मात्र तिळजाची शिकवणी आमी आमच्या काळजान गोठून दवरया हिंदू मुसलमान जावं तो क्रिस्तांव वेगळे जर आसल्यार ते सोडया भाव भयणी कशी आमी चलया देवाचो आदार आमी मागया एकवटान रावन एकवटान भोंवन
Usman kaikki pois korjaa. Usman kaikki pois korjaa.